आबि गेलो खबर लेके? अरे आबि तऽ गेलियै खबर लए के, लेकिन हमरा ई नहि समझ लागै छै कि बगल में घर रहे एल्वेस्टर के, आ सुनै छियै कि गोवा चली गेल छै घुमै लए। अच्छा तोरा पता छौ यहाँ सब सहिए गेलो छै गोवा घुरै लए? हमे के जानले के कखनी कहाँ जाइ छै, तोरा तऽ खाली इहे रहै छौ, आइ हुआ कहाँ गेलै, आइ हुआ की खेलकै, आइ हुआ कते पैसा कमेलकै, ये हरदम दोसरा देखिके जलै में रहै छी। अरे जलै नहि छियै, हमे जलै नहि छियै, लेकिन हमरा एगो चिंता हरदम सतैते रहै छै, आखिर जेकरा खाय ले पूरे रहे वह गोवा केना चलि गेलै घुरै ले? आँय? गोवा केना चलि गेलै घुरै ले? पप्पा, हैं? पड़ोसी गेले गोवा घुरे ले, हैं? लेकिन ओकरो बिल्ली अपनो कना भी खाय छै। हैं? कहिया देला ओकरा खाय ले? आँय, कहिया देला ओकरा खाय ले? अपनो गेले गोवा घुरे ले तो बिल्ली के नहीं लिया जा पारे रे साथ में। यहाँ वो कमाई धरी देले छै जे ओकरा बिलैया के हमे खिलेबै। दोबारा जो ओकरो बिलैया खाय देले छै तो तोरो खाना बंद कर देबो हमे, समझला? पप्पा, दोसरा के देखी के तने जलो, केकरे एक पेट खिलेला से घाटा नहीं लागे छै। घाटा नहीं लागे छै? आँय, जोड़ला छै कते घाटा लागे छै? अगर 100 ग्राम चावल खिलेला 30 दिन का होइ छै 3 किलो, और साल भरी के 36.5 किलो अनाज के घाटा लागे छै। की बुझै छ तो? और ओकरो 36.5 किलो अनाज खरे खर बची रहलो छै। अब बता, कहिने ने जेते गोवा घुरै ले? आँय, कहिने ने जेते गोवा घुरै ले? बस पप्पा बस, हमरा ने रोड पता कि तो पड़ोसी देखी कत्ता जलै छौ। रे रे, हमे सुनले छियै 3 दरवाजा वाला फ्रिजो लेले छै। आँय, फ्रिजो ले लेले छै? तोरा के कहलकौ? दोकान में सौदा किने लए गेलो रहियै, माही लोग सब बोले रहे। आरू की सब बोले रे? अब हमे की जान गेलियै, हमे दोकान में सौदा लेलियै, हमे चलो अयलियै। हे भगवान, हे भगवान, हमे एते दिन से कमबै छियै, एगो बिसलरी के बोतल ने लिअ पारलियै, आ बगल में देखो 3 दरवाजा वाला फ्रिज ले लेलकै। छोड़ो ने पप्पा, वो कमबै छै तऽ लै छै, बस तोरा की? अरे यही ते कोई भी पड़ोस में नया नया घर बनबै छै, अच्छा अच्छा कपड़ा पिन्है छै, चिकना चुनमुन खाय छै, आ खाय छै अपनो पैसा के, तऽ हमरा वैस की? हाँ, तोरा वैस की? अरे यही ते हमरा कहिने जलन होइ छै। हैं? वाय वाय, हमरा कहिने जलन होइ छै? खाय कमबै छै अपनो पैसा के, तऽ हमरा कहिने जलन होइ छै? कहिने जलन होइ छै? वाय, कहिने जलन होइ छै? कहिने होइ छै? कहिने जलन होइ छै हमरा? कहिने होइ छै? देखो पप्पा, केकरे देखी के नहीं जलो, बराबरी करो। वो अगर आगू आगू चले छै ते कम से कम तो पीछू पीछू चले के कोशिश करो। जरूरी नहीं छै पप्पा, जे वो से नीक करे छै वो अपनो से नीक करना चाहिए। भगवान ने अपनो से नीक जे देले छै वही मुस्कुरा के जियो, और जे दिल से मुस्कुरावे छै वही सबसे बड़का अमीर होइ छै। बाकी सब चीज पप्पा दिखावा छै। अरे वाह बेटा वाह, आज तो हमरो आँख खोली दिले, नहीं तो पता नहीं हम अंदरे अंदर कत्ते जलती। सारा संकोच सारा चिंता ही दूर करी दिले। सही में कहै छै कि भगवान जे जकरा जतना गो देले छै वही में खुश रहे के चाही, केकरे देखी के जलना नहीं चाही। और हमे जलै छलिए, ई हमरो बहुत बड़ा गलती छै। वाह बेटा, आब हमरा केकरे देखी कोई जलन नहीं छै, आ हमरो दिमाग से ई भ्रमे खत्म हो गेलै। वाह बेटा। नमस्कार भैया। तो ई रहन एगो छोटो सा कोशिश, एक जलन के प्रति, केकरे कभी भी देखी के केकरे मन में जलन के भावना नहीं होके चाही। और हमरो प्रयास ये वीडियो में यह कवर करे के रहे। तो चलो, अगर ये वीडियो तोरा सनी के तनियो को अच्छा लगलो होतौ तो वीडियो के लाइक करिए जइहो और जे सब सब्सक्राइब करले छो ओकरा लिए तो कोई दिक्कत नहीं छै। और जे नया देखि रहलो छो वह हमरो चैनल के सब्सक्राइब करी के जइयो, कहने कि एहने सब वीडियो तोरा सबके देखे ल मिलते रहतन। तो चलो मिले छन फिर कोनो नया वीडियो में नया स्टोरी के साथ, तब तक के लिए धन्यवाद।